बाबा तै विनती प्रार्थना करण लाग्या, न्यू बोल्या, रे बाबा, दुनिया बड़ी महिमा का बखान करे हैं, बालाजी महाराज तो इसे हैं, बालाजी महाराज तो न्यू दे दे हैं, बालाजी महाराज तो न्यू कर दे हैं। के बाबा, मन्ने भी घणा ए टेम हो लिया तेरे दरबार में आते आते, अर इब की बार खाली हाथ नहीं जाऊंगा कदे भी, आड़े रहूंगा तेरे दरबार में। बोलेंगे साचे दरबार की, दरबार की। अब बोलेंगे बालाजी महाराज की। हो दिखे मैं के बोलूं बालाजी, हो तन्ने सब बातां का बेरा सै। क्या बात है। अरे पिछले साल घणे हारे, पर इब के तन मन मेरा। मेरा सै। जय जय। बोलिए बालाजी महाराज की जय। सच्ची सरकार की जय। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय। मैं के बोलूं बालाजी, आज का जो समय है, अपने दुख तै दुखी कोई कोनी। अपना दुख तो याद तै कोनी आता अक हमने दुख भी है, लेकिन पड़ोसियां का माड़ी सी खुशी, कुछ भी थोड़ा सा अगर ज्यादा हंसते दिख जाते ना, बेरा ना के पा गया, दांत काढ रहे हैं। हाँ, कोई गाड़ी घोड़ा आ जा, मोटी रकम हाथ लाग रही है, चोखा बढ़िया काम चाल रहा है, गाड़ी ले आए। नौकरी नाकरी पै होगा तो न्यू ना सोचे तनख्वाह में तो बचा रहा होगा, ऊपर के कमाता होगा ना। तो आज के टाइम में पूरा बांटे, बोलेंगे सच्चे दरबार की। अब पहला ले सारा हिसाब ले। बोले, रे बाबा, पड़ोसियां ने देख के कितने ठाठ कर दिए, अर तू मन्ने देख के, मैं भी तेरे दरबार में आऊं, वो भी तेरे दरबार में आवे, वे घणे न्यारे हैं, वे घणे चिकने हैं, अब वे घणा बढ़िया तेरे प्रसाद खुआ के जाए। अब कह दे साचे दरबार की, कह दे बालाजी महाराज की। मेरे आगड़ पड़ोसी सारे। किसने बना ली कोठी, किसने महल बनाया। ये बात आपने तो नहीं सुनी है। अब तो धन का घाटा है कोनी। अर फिर भी वो सोच सोच के के करया करे, कहते सच्चे दरबार की, दरबार की, और कहते बालाजी महाराज की। तू तो दोनों हाथ लुटा ले, तेरे भरे खजाने भरे पड़े। जितना प्रसाद बाबा बनावे है ना, हाँ। सारे गली मोहल्ले के इकट्ठे होके। आहा। न्यू कह 56 भोग बनावे बाबा का। अर एक भोग की सामग्री इकट्ठा करन ताईं कई गेड़े लागे बाजार में, उस दुकान पर ना मिली, उस पर ना मिली। बाबा तो बाबा है, इतना तगड़ा मालिक हो, पाछे डरना चाहिए? ना डरना चाहिए। अब कहते सच्चे दरबार की, एक भोग पे 1 करोड़ तो बने है ना, उठा दे फिर पूरे पूरे हाथ दे देगा। मैं कहूँ देगा। अरे 56 करोड़ का बम्पर खुला दे। 56 करोड़ का बम्पर खुला दे। सही बनाए माल भतेरा। मेरा सपना पूरा होगा ना, छोड़ी मत के आस मने। छोड़ी मत के आस मने, छोड़ी मत के आस मने। हम कई बार न्यू सोचा भजन तो है, ठीक है, कीर्तन है, हो जाओगा। ये मैं आप बीती बात बताऊं भक्तों, क्योंकि जब मेरी शुरुआत हुई थी, एक अपने आम परिवार में तो जैसे भी, या तो भी पैदा एक कलाकार हो रहे हो, फिर तो कोई दिक्कत कोनी आवे। और फिर किसी जगह तो उठकर कलाकारी में बड़ना, पहले तो घर में तो शुरुआत हो ले जूत बाजणा, बनेगी अम्बे कलाकारी है, बनेगी लता मंगेशकर। फिर न्यू थोड़ा सा लहंग तहंग हो गए, कुछ धणी ने साथ दिया, भाई कदे मजाक ना हो जा, दोनों तरह का डर रहे। अक भाई चाल तो पड़े बाहर तै लिकड़ लिए, कदे मजाक हो जा, वो घणा डर लागे। फिर पड़ोसी वो ढाल की नजरां तै देखे शुरुआत में तो, लेवा जा। या ओरिजिनल है, या ओरिजिनल है, सच में। न्यू कही जा, और कई बार शुरुआत हम क्याहें की भी कर ले, अड़चन सब क्याहें में आवे। तम पढ़ाई लिखाई करो भाई, कोर्स करोगे, उसमें भी आवे। काम चाहे कोई भी कर लो, बिजनेस कर लो, उसमें भी आओगी। म्हारा भी वो बिजनेस था। ये भी शुरुआत और घणी तो पढ़ी लिखी मैं थी कोनी कि मैं घणा किते लाग जाऊं। यो भी मजदूर बेचारा, आपां दोनों ही से हो गए ना। उस टाइम पर छोरियां ने कौन घणी पढ़ाया करता, रोटी तो पाणी आग लगी जाके। घणी तू अच्छा तू लागेगी, मिनिस्टर तू बनेगी, ये होया करे थी सोच। शुरुआत होई घर में तो जूत बाजना शुरू हो गया। मैं आप बीती बताऊं हूं कि म्हारा जो प्रोग्राम होया कीर्तन है, मेरठ मवाना ते, मेरठ का मवाना एक गांव है मेरठ के पास में, छोरा तो घर मेरठ धोरे का है। उड़े का म्हारा कीर्तन है बाबा मोहन राम का जाकर। हम तड़के 3 बजे उठे, नहा धो कर 4 बजे आली रेल पकड़ी। पूरा दिन लग गया म्हारा, क्योंकि राह का बेरा ही कोनी था। बस्सां में, रेलां में धक्के खाते गए, तो म्हारा किराया लाग गया जी 700 रुपये। जो खाना भी आ गया, अभी रास्ते में खाना उना खाया और किराया भाड़ा म्हारे 700 रुपये लाग गए। मैं आप बीती बताऊं हूँ आपने, अक आज राजबाला ने, राजबाला घणे रुपये ले ले। 700 रुपये लागे। तड़के उसने जो प्रोग्राम वाले ने, जो जिसने हम बुला रखे थे, उसने 500 रुपये का नोट दिया, उसके पीछे पी लाग रही। ये देखो, मैंने तो वो चीज ना देखी, 500 रुपये दे, कीर्तन इतना बढ़िया होया कि मैं चार भजन याद करके लेगी और मैंने 2 घंटे तो ही गाया। जो लुगाई गीत गाया करे थी ना, भाई लुगाई नहीं गावे, भजन भाजन गाया करो, वो भी वो याद थे उस टाइम पे, वो भी गा दिए मैंने, पर उन लोगों ने सुन ली सच में। पर वा चीज देखी मैंने, उसने तो मेरे तो भी मारे, 700 लागे और 500 ही दिए उसने, पर मैंने वा चीज देखी कि भी बाबा ने मेरा कीर्तन जो मैंने गाया वो सुन लिया पब्लिक ने जो भी बैठे थे। अब कह दो सच्चे दरबार की, यो देर सबेर बेशक कर दे, अंधेर नहीं इसके घर में। मैंने वो तो न्यू सोच लिया कि राजबाला कुछ हो सके है भाई, मालिक ने साथ दिया ही ना, बतेरा बढ़िया साथ दिया। अरे फिर तो परिवार भी राजी हो गया। बाद में तो हाँ भी कर लेगी कुछ। कह दे सच्चे दरबार की, दरबार की। सीधे हाथ खड़े करके कह दो, बाबा सपना जरूर पूरा करेगा। और जिस दिन इसके चरणा में हाजरी लगा दी, अर्जी लगा दी, कोई भी एक काम लेके, बाबा यो काम मेरा करवा दे। बाकी तुम अपनी ओर तो भाई कोई भी हम कोई त्रुटि ना करें, कोई गलती ना करें, तो बाबा कति पूरी करे। बोलेंगे सच्चे दरबार की। हो मेरा सपना पूरा होगा। अब कह दो सच्चे दरबार की। जय। मेरे एक बात और याद आ गई उसी कीर्तन की, जो पहला कीर्तन था, न्यूए मींह बरसे।